प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा 2079 चुनाव वंगु मंगिर 4 गते सम्पन्न जुगदु उगु चुनाव लिचोक ठ आ तक्ले तढंगु दलको ठ नेपाली कांग्रेस हने वया चंगु दुसा उया लिउ नेकपा एमाले ओलिया लिउ नेकपा माओवादी केन्द्र लाना चंगुदु थुसिया चुनावे नुगु शक्तिया कथ रवि लामी छानेया नुगु पार्टी राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी न या वया चंगुदु अठे राजतन्त्र व हिन्दू राष्ट्र या वकालत याना वया चंगु राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी न यक्कु थासा थुसी प्रत्यक्ष पाखे ट्याकेट ता लागदु अठे सोनिगले थासा नेपाली कांग्रेस नेकपा एमाले व राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी सीट ट्याकेट ता लागुदुसा नेकपा माओवादी केन्द्र थासा क्लीन स्वीप जुगुदु थुसी काठमाडौँ क्षेत्र नम्बर 1 प्रतिनिधि सभा चुनावे कांग्रेस नेता प्रकाश मान सिंह त्यागुदु अठे थन प्रदेश सभा न क व खले नेपाली कांग्रेस या दिवेन्द्र श्रेष्ठ व सूरज चन्द्र लामिछाने ट्याका दिगुदु अठे क्षेत्र नम्बर 2 ले राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी या उम्मेदवार सोभिता बस्नेत ट्याका दिगुदु अठे क्षेत्र नम्बर 2 या प्रदेश सभा थासा राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी या उम्मेदवार क पाखे सुनिल केसी व 2 पाखे राजु विष्ट निर्वाचित ज्या दिगुदु अठे क्षेत्र नम्बर 3 पाखे प्रतिनिधि सभा नेपाली कांग्रेस या उम्मेदवार सन्तोष चालिसे निर्वाचित ज्या दिगुदु अठे प्रदेश सभा निगुलिन नेपाली कांग्रेस या उम्मेदवार क पाखे छिरिङ दोर्जे लामा व ख पाखे विमल ठकुरी निर्वाचित ज्या दिल अठे क्षेत्र नम्बर 4 पाखे नेपाली कांग्रेस या महामन्त्री गगन कुमार थापा निर्वाचित ज्या दिगुदु अठे थनया प्रदेश सभा श्रीराम लामिछाने व जयराम थापा निर्वाचित ज्या दिल अठे क्षेत्र नम्बर 5 पाखे नेपाली कांग्रेस या युवा नेता प्रदीप पौडेल निर्वाचित ज्या दिगुदु थनया प्रदेश सभा क पाखे राप्रपया राजेन्द्र प्रजापति निर्वाचित ज्या दिलसा ख पाखे श्यामबहादुर खड्का निर्वाचित ज्या दिल अठे प्रतिनिधि सभा या क्षेत्र नम्बर 6 पाखे राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी या उम्मेदवार शिशिल खनाल ट्याका दिगुदु थन प्रदेश सभा क पाखे हरिप्रभा खड्गी निर्वाचित ज्या दिगु खसा ख पाखे नेकपा एमाले या अमन मास्के ट्याकेट ता लागुदु अठे प्रतिनिधि सभा या क्षेत्र नम्बर 7 पाखे राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी या उम्मेदवार गणेश पराजुली ट्याका दिल थनया प्रदेश सभा या क पाखे नेकपा एकीकृत समाजवादी या उम्मेदवार बसन्त मानन्दन ट्याका दिगुदुसा ख पाखे नेकपा एमाले या प्रकाश श्रेष्ठ ट्याका दिगुदु अठे क्षेत्र नम्बर 8 पाखे राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी या उम्मेदवार विराज भक्त श्रेष्ठ निर्वाचित ज्या दिगुदु थनया प्रदेश सभा क पाखे हाम्रो नेपाली पार्टी या शैलेन्द्र मान बज्राचार्य व ख पाखे राप्रपया उद्धव थापा निर्वाचित ज्या दिल अठे क्षेत्र नम्बर 9 पाखे नेकपा एमाले या कृष्ण गोपाल श्रेष्ठ निर्वाचित ज्या दिगुदुसा अठे प्रदेश सभा राप्रपया नुरज बज्राचार्य व ख पाखे केशव पोखरेल निर्वाचित ज्या दिल अठे क्षेत्र नम्बर 10 पाखे राजेन्द्र केसी निर्वाचित ज्या दिल थनया प्रदेश सभा कले नेपाली कांग्रेस या पुकार महर्जन व ख पाखे एकीकृत समाजवादी या रमा आले निर्वाचित ज्या दिल ए जिल्ला मुख छिगु निर्वाचन क्षेत्र दुसा प्रदेश सभा निम निर्वाचित जुइगु ख अठे यल्लो जिल्ला सुंगु निर्वाचन क्षेत्र लागुदु क्षेत्र नम्बर 1 पाखे उदय शमशेर जबरा निर्वाचित ज्या दिगु दुसा थनया प्रदेश सभा क पाखे नेकपा एमाले या मधुसूदन पौडेल निर्वाचित ज्या दिलसा ख पाखे नेपाली कांग्रेस या मीन कृष्ण महर्जन निर्वाचित ज्या दिगुदु अठे क्षेत्र नम्बर 2 पाखे नेकपा एमाले या प्रेम महर्जन निर्वाचित ज्या दिल अठे थनया प्रदेश सभा या निर्वाचने क पाखे नेकपा एमाले या राम श्रेष्ठ निर्वाचित जुगु खसा ख पाखे नेपाली कांग्रेस या रामकृष्ण चित्रकार निर्वाचित जुगु ख अठे क्षेत्र नम्बर 3 पाखे राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी या उम्मेदवार तोसिमा कार्की निर्वाचित ज्या दिगुदु थनया प्रदेश सभा एमाले या उम्मेदवार क पाखे रघुनाथ महर्जन व ख पाखे प्रेम भक्त महर्जन निर्वाचित ज्या दिल अठे खोपे जिल्ला थासा निगुजग निर्वाचन क्षेत्र 2 गुकी क्षेत्र नम्बर 1 पाखे प्रेम सुवाल निर्वाचित ज्या दिगुदु अठे थनया प्रदेश सभा या क पाखे सुरेश श्रेष्ठ निर्वाचित ज्या दिलसा ख पाखे नेम किपया सुरेन्द्र राज गोसाई निर्वाचित ज्या दिगुदु अठे क्षेत्र नम्बर 2 पाखे नेपाली कांग्रेस या दुर्लभ थापा निर्वाचित ज्या दिगुदु थनया प्रदेश सभा कले नेकपा एमाले या किरण थापा मगर निर्वाचित ज्या दिगुदुसा ख पाखे नेकपा एकीकृत समाजवादी या डाक्टर राजेन्द्र मान श्रेष्ठ निर्वाचित ज्या दिल
निसाव न्यागु प्रतिनिधि सभा या दुजया नीति प्रत्यक्ष पाखे सचिव खुइन यागु दुजया नीति चुनाव जुगु खसा हाल समानुपातिके नेकपा एमाले न्ह्याउने लाना चोंगु दुसा नेपाली कांग्रेस लिउ व नेकपा माओवादी केन्द्र लिया लिउ लाना चोंगुदु